बताओ अभी देखो अभी होता नहीं आटावा खाती के पिसही के बा गेहूँ देखो हो धो धा के धोइल बा सुखावा के आयो अभी तक ले अकेले आखिर ओकर से कैसे पिसाई सब देखो तनी कि पीसा ताटे हमनी के भाभी ये थोड़े पूजा ए पूजा का जी मम्मी जी गेहूं लेके आवो चलो पीस दिहल जा लेके आओ ये कहली मन नहीं खूब पराव तो बताओ सब दुनिया को हो या हमनी के ना होई हो चनी आ तने धो धा के देखा बढ़िया से कुछ करे मती आ कुछ नहीं खेजी एकदम ठीक बाटे सबका पिसा गइल बाटे हमने कोई बात चलो परसदिए भरना हो का तना केहू गेहूं पीसी बाकी त बाटे खाती खाए खाती के अपन हो आटा में से बन जाई वो तो धोले धावल बाटे हां पहले के धो के रख देल बानी चनी उठी अब बीने लगा मार देखनिए कि उनकर सास पतोई दे आदमी बैठ के मार पीसा तरी जा यार उनकर घरवा हो हई अच्छा चंदन बबुआ की मार उनकर भौजी किसिम किसिम के गीत गावत रही है जाए तो करतन छठे में सब कर जांगर दे से बछिया कि अपने तो तू गया देखत नहीं कतना सब लोग सुननी हमी गीत गाना कुल गीत गावत रही है तो चल एक बार देखो हमर तो अभी कर मन पड़ल वहां लोग के देखनिए तो भागल तन किया नहीं जाता चल हम लेके चलतन छत पे तू ले ले हम लेके चनी चल आई कुल धोवल धावल बा ना हो धोल भाई आई ठीक है बाटे चलो चलो पीस दियल जा का मुंह ना कितना धीरे धीरे चलो तनी जल्दी पिसा जाए तो नया नहीं कि लगे दौड़ल दौड़ल चलिए आई जल्दी पिसा जाए तो छुट्टियां ना हो जाई कैसे तो कोई दी बड़ी चीज खड़े हो गए अरे मारे भाई छूट गल बताओ पीसे तो करे को मन खराब है आप बैठो नहीं हम पिसा तनी ना चले ना हो ऐसे करो मेरे को पसारा ठीक बाटे गीत गावाला तो जल्दी जल्दी होखेला छठी में देही में जांगर दे समनी के की जल्दी जल्दी हो खो जतर दोनों पतो है उनकर जिला जी हिलौले बड़ी से एगो तू बाड़ू की मम्मी जी करी ना मम्मी जी कहिए ला करी हम काचही बास के बहंगिया बहंगी लचकती जा बहंगी लचकती जा पेन्ही नाया चलल जी पियरिया दौरा माथेली उठा कैसे हो ठोकर नहीं करे के इटा लिया बताओ तेरे ठोकल जाए बैठो जल्दी में ठोकर ठोका कर अरे पेन्ही ना बलम जी पियरिया दौरा घाटे पहुँचा दौरा घाटे पहुँचा बाट से पूछे रे बटोहिया ई दल के कारा के जा बाट से पूछे रे बटोहिया ई दल के कारा के जा ई दल के कारा मुझे एगो बात बताई का हमारी गाय मशीन में आटा पिसा लेकिन ये काहे में पिसा तनी चक्की उकी जांगर ना रही जोरा के त का करे चढ़ावा पर कम से कम तो पीसे के चाहिए हमारे न पिसाला तब का आजकल तो मशीन हम तो अकेला हूं रहत नहीं दम बोला के केहू के अपन पीसे लेत नहीं प्रसादी भर बाकी बाटे उठे खाती केहू धो धा के तू धोई रही हो में से चलो देखले रहो ना रहो तबे ना करबू हवे रे बटोहिया ई दल के कारा के जा ई दल के कारा के जा कर लाली लाली अखिया के कर लामी लामी केस के कर लामी लामी केस के कर पिया परदेसिया उनकर मन भइले थो उनकर मन भइले थो सूरज
छठी माई के लामी लामी केस छठी माई के लामी लामी केस। अरे घाम लगा खूबे हो। अरे पूजा देई के पिया पर अभी ले तैयारी ना कलियो सब तैयारी और कोले चाचा चाची तनी कट कीजिए कौन सी की तैयारी कर। अरे भाई मशीनी में पिसाला तू जाता हूं मैं पिसताई तू का जनबे हे जे भतर भतर मत कर थूका तर का आटावा में ना रे भाई हां न त जब बरबर के नहीं चुपचाप रह चल जाके जो खाना खा ले जो काट के जो हट का बनल रे भाई भोर दिन त नी पाता रहल ह। अब का करी अब रहनी चाय में के नहाले धोले बन जतन दूर हट बे नहाले धोले घूमत रह तबे सहने जाके एथु में ए भाई सुन ना दोस्त आइल बाजे लालवा तनी खाना चाहिए काय मने की हमने के काम में भी जा रे बार खाना खाते के लिए कर हो माई खेत देले बिया ना अच्छा चल आई पीस का होते जो चल तारे बैठा हुई जो ठीक है ऐसे करो सूरज बाबा के लाली लाली अखिया छठी माई के लामी लामी के छठी माई के लामी लामी के पूजा देई के पिया पर देसिया उनकर मन भइले तो उनकर मन अरे जीव ठाक गलो बचिए तनी और डाल देना चलो परसदिया बार तो होइए गइल बटे ना अब रह तनी तनी ले जाके तू ठाको में धनिया डिब्बा में इहो जोन बात आखिर चलो पिसा रह दे हो गइल बटे बेतन रह दे के बस पीस दे पीसे के बता हां कुल फालतू ना प्रसादी भर होइए गइल त का लेकिन अभी उ झूठ ना करे के जान लू एक झिली में बांध के अलग छठ से ना रख दे बीती चले हां झिली में बांध के धा दिए न त आखिर गाय गरु खास चाहे के को झूठे न कहाई ए तू करो अरे बाप रे मन एकदम थाक गइल हो का करी ई ना कि मशीन में पिसवा दे त कनी का जे पीसे लगनी है तो सिया मन थकिए जाला का करबू ए तू करा लो आ गेल ना त पकावल जाओ चल के ठीक न वो हमारे छाए आके बैठल बनी घामे आके बैठल बनी एगो ई घाम लागत केरावा जे फरेला घवद से ओह पर सुगा मेरा ओह पर सुगा मेरा गावा के मर बोधेनु से सुगा गिरस मुरुझा सुगा गिरस मुरुझा सुगानी जे रोवेली बियोग से आदित्य मल होखिना सहाय आदित्य मल होखिना सहाय उठावा हो देर हो गई ओने को बिटोरी एक काम तो करही के ना अभी ए में उठाई ना हाँ चढ़ाई घर निकला जाए न क्या कम तू हो जाए आई कुले में के बच्चा तो हमें लेना चल रह दी चल के सर्दन तू प्रसादी और सर्दी बनावा तो हम फल उल धो देता नहीं और करीब तैयार हो जाता नहीं ठीक बा उल्टा हो तू कर तनी रही में जान तारू बेरा बुझेबो ना करला हो दिन होता दिन छोट होता जनलू अभी वो में तौर तैयारी करे के बाटे वो में छोट लड़का बाटे दिक्कतें होखी चल तो बाबा जूठल में ना करिए ए में रख दे ले ले चल के झीली में बांध के धो दिए रुको ले साफ कर देबे तो ला चलो सर देने जल्दी देखा तो फला वाला आ गइल बैठे तो तू कर आ तू सर देने बनाओ कि हम धो धा के तू कर दे कि सर देने तैयार हो जाए जी चलो नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू के गोड़ लागतनी हम सोनी सुमन और यहाँ के बानी पूजा जी तो देखी जा हमने के वीडियो के माध्यम से सबके देखनी है जा कि गांव देहात में अक्सर ऐसे ही करके छठ पूजा होखेला जिसे हमने के कहनी है जा और असली छठ पूजा ये कहाला ठीक बा देहात में अक्सर ऐसा ही होखेला
तो ये वीडियो के माध्यम से रहो सबके देखनी है जा। और वीडियो रहो सबके अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा, शेयर करम जा, कमेंट में बताइम जा कि रहो सबके कैसा लागल है। और देखी जा, प्यार दुलार दी जा, आगे बढ़ाई जा और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा। और देखी जा, ये अपन पूरा टीम बटे और वीडियो के माध्यम से ये देखनी है जा। बार बार लोग सबसे ये कहतनी कि ये वीडियो से लेते हैं जब विदाई, अगले वीडियो में फिर मिलल जाए, तब तक बाय बाय।